में जिंदगी च इक चीज सिक्खी जी, जी। कि तुस कनेह् लगदे ओ, कनेह् दिखदे ओ, केह् पांदे ओ, केह् लांदे ओ, ओह्दे कन्नै फर्क निं पौना चाहिदा। जी, बिल्कुल जी। क्योंकि मिगी पता जिसलै मैं बड़ी गै ज्यादा, मेरी कंडीशंस बड़ी ज्यादा नॉर्मल। कपड़ों को इत्र से महकाने की ज़रूरत क्या है? कपड़ों को इत्र से महकाने की ज़रूरत क्या है? मज़ा तो तब है जब खुशबू आपके किरदार से। स्पीकर बजदा, हाल्ली बजा डीजे उप्पर ते मैं बी थोह्ड़ा बजाई ओड़नी आं। जी, जी, जी। हो साढ़े वीर दे ब्याह च स्पीकर बजदा, ओ मुड़दा ग्रुप नच्ची नच्ची नहीं ओ रजदा। इक शैल जेहा मुड़ा बड़ी टोर कड्ढिए, मेरे पिच्छे पिच्छे फिरै गब्बै चीर कड्ढिए। ओ भाबी तेरा भ्रा उसी लै समझा, मन मर्जी दे गीत लवांदा नी। साढ़े कन्नै डोगरी च बोलेओ, मिठड़ी जबान साढ़ी, मोतियें ने तोलेओ। अस अक्खरें गी तोलने आं पानै कन्नै, असें जित्तियां न जंगां घमसानै कन्नै। नमस्कार, साढ़े चैनल च तुं'दा सारें दा मता मता स्वागत ऐ। ते साथियो, में हा तुं'दा अपना दोस्त प्रदीप शर्मा। तुसेंगी दस्सी देचै, अज्ज अस थुआढ़ी जेह्ड़ी मलाटी वर्षा जम्वाल जी हुंदे कन्नै करवाने जा दे आं। जम्मू दियां बड़ी गै अच्छी आवाज़ दी मालकन एह् ते जम्मू दियां गै रौह्ने आह्लियां न। आओ, इं'दे कन्नै गल्लबात करने आं, की के इं'दा हून जेह्ड़े कुछ दिन पैह्लें बी इक गीत आया ऐ, ओह्दे बारे च बी इं'दे कन्नै जानकारी लैगे ते कुछ होर बी इं'दे कोला गल्लबात पुच्छगे। जी, सारें कोला पैह्लें थुआढ़े चैनल च थुआढ़ा मता मता स्वागत ऐ जी। धन्नवाद जी, एंड सभनें गी मेरी तरफा जय डुग्गर, जय मां डोगरी, जय माता दी, आदाब, सत श्री अकाल। धन्नवाद। वर्षा जी, अगर गल्ल करचै, तुस अज्ज रियासी जिले च आए ओ ते अस आखगे कि रियासी दे बारे च तुस दो लफ्ज जरूर बोलो। बिल्कुल, रियासी बड़ा खूबसूरत शैह्र ऐ, प्हाड़ें दे बिच शैह्र ऐ, आस-पास खूबसूरत वादियां, हसीन वादियां, जिसी दिक्खियै बड़ा दिलै गी शांति मिलदी ऐ और मन करदा बस इत्थै ही रौह्चै, इत्थै ही बस दिखदे रौह्चै इद्धर दे इलाकें गी। इद्धर दे लोक मिट्ठे लोक न, सिद्धे सादे भोले भाले लोक न, जेह्ड़ा असेंगी बच्चें गी बड़ा प्यार दिंदे न। ते अगर गल्ल करचै थुआढ़े सिंगिंग दे अस सफर दी गल्ल करने आं, ते अस थोह्ड़ा जेहा जानना चाहगे कि वर्षा दी कहानी, उं'दी गै जुबानी, थोह्ड़ा जेहा थुआढ़ा जेह्ड़ा एह् सफर ऐ, कि'यां शुरू होएआ ऐ? सफर मेरा बचपन थमां शुरू होएआ, मेरे स्कूल थमां, और मेरी शुरुआत होई जागरण। जी, जी। जित्थूं मिगी पहचान मिली। पहचान ते हून मिली, हून थोह्ड़े बहुत लोक जानदे न मिगी जम्मू च, बट एह् चीज पाने आस्तै मेरी 15-16 साल दी मेह्नत ऐ। हर इंसान मेह्नतै कन्नै किश बनदा ऐ। शुरुआत स्कूल थमां होई। जी, जी। मेरी प्रिंसिपल मैम ने बड़ा सपोर्ट कीता मिगी, और ओह्दे बाद जेह्ड़ी मिगी मती पहचान मिली ना, ओह् जागरण थमां। इक टाइम ऐसा हा कि लोक इग्नोर करदे हे, अज्ज टाइम ऐसा कि लोक आखदे, "नहीं, पैह्लें कुड़ी गी गवाओ, जी, जी। बलाओ", है ना? एह् प्यार, हिरख होंदा लोकें दा। मेह्नत लगदी ऐ, 16 साल होई गे अज्ज, 4 साल दी उम्र शुरू कीता हा जागरण करना, और अदूं लोक गाने दा मौका निं दिंदे हे, अज्ज हर जगह इन्ना प्यार मिलदा ऐ। में जिंदगी च इक चीज सिक्खी जी, जी। कि तुस कनेह् लगदे ओ, कनेह् दिखदे ओ, केह् पांदे ओ, केह् लांदे ओ, ओह्दे कन्नै फर्क निं पौना चाहिदा। जी, बिल्कुल जी। क्योंकि मिगी पता जिसलै मैं बड़ी गै ज्यादा, मेरी कंडीशंस बड़ी ज्यादा नॉर्मल ही, साधारण बी साधारण ही, जी, जी। किश निं होंदा हा कोल, ते लोक इ'यां दिखदे हे, है ना? लाइक, मिगी नजरअंदाज करना, मिगी एहसास करवाना कि तुस छोटे हो साढ़े कोला। मैंने ज़िंदगी में एक चीज़ सीख ली, आज जब लोग मुझे प्यार देते हैं, मेरी मेह्नतें कन्नै, मेरे कम्म कन्नै, मेरी आवाज़ कन्नै, ना, कला कन्नै। आखदे, कपड़ों को इत्र से महकाने की ज़रूरत क्या है? कपड़ों को इत्र से महकाने की ज़रूरत क्या है? मज़ा तो तब है जब खुशबू आपके किरदार से आए। बिल्कुल जी। आपकी कला में इतना दम होना चाहिए कि लोग आपको कला से पहचाने। कैसे लगते हो, पतले हो, मोटे हो, डजंट मैटर। कला क्या है, उससे लोग पसंद करें बस। ते अगर अस थुआढ़े जेह्ड़ा ऐ थुआढ़ा सिंगिंग दा सफर ऐ, एह्दी गल्ल करचै ते इस सफर थुआढ़ा जेह्ड़ा एजुकेशन दे कन्नै कन्नै अग्गें बधेआ, ते अस चाह्न्ने आं कि साढ़े श्रोतें गी जरूर सनाओ, की के साढ़े श्रोता जेह्ड़े थुआढ़े बारे च जानना चांह्दे न। में हाली बड़ी गै निक्की आं, मिगी मेरे शक्ल पर नेईं जाएओ की जे में बड़ी बड्डी लग्गा दी तुसेंगी। ओह् थोह्ड़ी मोटी आं ना, केह् करां फ्ही, है ना, खंदे पींदे घर दे आं। जी, जी, बिल्कुल। में बड़ी निक्की आं हाली, में परेड कालेज च बीए करा नी आं, मेरा लास्ट ईयर चला दा। जागरण करनी आं, कम्म बी करनी आं, कन्नै कन्नै पढ़नी बी आं, कम्म बी करनी आं। एह् निं सोचेओ खाल्ली फेसबुक पर लाइव आंदी ऐ, वीडियो पांदी ऐ, पढ़नी बी आं। और मेरी बीए चला दी ऐ, म्यूजिक च बीए करा नी अ'ऊं। और जागरण करनी आं, डोगरी नाइटां करनी आं, सब किश करनी आं और पढ़ाई बी कन्नै चला दी ऐ। ते अस चाह्न्ने आं कि अपने गीत दियां कुछ लाइनां साढ़े श्रोतें कन्नै जरूर सांझियां करो। मेरा स्पीकर बजदा, हाल्ली बजा डीजे उप्पर, ते में बी थोह्ड़ा बजाई ओड़नी आं। जी, जी, जी। हो साढ़े वीर दे ब्याह च स्पीकर बजदा, ओ मुड़दा ग्रुप नच्ची नच्ची नहीं ओ रजदा। इक शैल जेहा मुड़ा बड़ी टोर कड्ढिए, मेरे पिच्छे पिच्छे फिरै गब्बै चीर कड्ढिए। ओ भाबी तेरा भ्रा उसी लै समझा, मन मर्जी दे गीत लवांदा नी भाबी तेरा। ओ भाबी तेरा वीर निक्कड़ा, मेरे नां दियां बेलां करांदा नी। भाबी तेरा वीर निक्कड़ा, मेरे नां दियां बेलां करांदा नी। भाबी तेरा वीर निक्कड़ा। स्पीकर बजदा कि सुनदे र'वो ते बजांदे र'वो। बिल्कुल जी, की के साढ़े डोगरें दा फर्ज बी बनदा ऐ। बिल्कुल जी। फर्स्ट टाइम ऐसा होआ कि तुसें जेह्ड़ा गीत थुआढ़ा आया ऐ और शादी ब्याह च, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। नेईं तां साढ़े डोगरी गीत तुसें पता ऐ, फिर जिसलै सांत होंदी जां डोली जंदी ऐ, साढ़े गीत होंदे इ'यां। पंजाबी गीत गै लोक इत्थै हां, तुसें पता जिसलै ढोलकी बजाने गाना, उसलै डोगरी गीत बजदे न। जे नच्चने दी बारी आंदी, अस लाने दूए गाने लाने। ते शैल म्यूजिक होऐ, नच्चचै ना। ते पैह्ली बारी गाना ऐसा कि तुस डोगरी च लाइयै खु'ल्ला नच्ची सकदे ओ, खु'ल्ला मतलब शैल हत्थ चुक्कियै नच्ची सकदे ओ। ते खूब नच्चो ते असेंगी प्यार दिंदे र'वो। ते अस एह् बी जानना चाह्गे कि थुआढ़े औने आह्ले समें च केह्ड़े-केह्ड़े ऐसे प्रोजेक्ट न जेह्ड़े तुस लेइयै आवा दे ओ? मेरे डिवोशनल ट्रैक्स आने आह्ले न और बड़ा किश तुस सभनें दे गल्लै बड़े गै जल्दी औने आह्ला। डोगरी बोलनी आं, डोगरी गी सपोर्ट करना साढ़ा फर्ज बनदा, बट अ'ऊं एह् निं गलानी कि जे में खाल्ली डोगरी गै बोलनी आं। दिक्ख, इक आर्टिस्ट आस्तै अग्गें बधने आस्तै सब किश करना जरूरी ऐ, बट अपनी मां बोली गी याद रक्खना बड़ा ज्यादा जरूरी ऐ। पंजाबी बी गान्नी आं, हिंदी बी गान्नी आं, रियलिटी शो च गेदी आं, आवाज़ पंजाब च गेदी आं, डुग्गर संगीत च गेदी आं, कट्टे दा सोना जित्ते दा ऐ। बट डोगरी तां करियै अपने लोकल लोकें गी दिक्खना हा ना, अपने लोकें बिच थोह्ड़ा नेहा डोगरी गी, और बच्चे असेंगी, जेकर अस बी बच्चे आं, अज्ज दा यूथ, अगर अस डोगरी बोलने आं, असेंगी दिक्खियै 10 लोक होर बोलनगे, ते अस इ'यै चाह्न्ने कि कुतै ना कुतै जेह्ड़ी डोगरी खत्म होआ दी ही, हून बचा दी ऐ। हून दिक्खो, तुस दिक्खा दे ओ, हर आर्टिस्ट डोगरी च ज्यादा करने दी कोशश करदे ना। सब किश गाओ, अगर तुस 10 ट्रैक करदे ओ ना, ओह्दे च अगर तुस तिन्न हिंदी करदे ओ, तिन्न पंजाबी करदे ओ, चार डोगरी बी रक्खो, सब किश करो, डोगरी कन्नै लेइयै चलो बस। ते वर्षा जी, अस एह् बी जानना चाह्गे कि थुआढ़ा जेह्ड़ा एह् सफर ऐ, एह्दे च थुआढ़े पेरेंट्स दा किन्ना सपोर्ट ऐ? क्योंकि कुतै ना कुतै अज्ज बी जेह्ड़ा अगर अस अपने बेटियें गी दिखचै, इन्ना अवसर उ'नेंगी अग्गें बधने दा नेईं मिलदा। दिक्खो, में बी इक कुड़ी आं। जी, जी, जी। जदूं में स्टार्ट कीता हा ते मिगी बड़ी तकलीफां आइयां। इनफैक्ट मेरी मम्मी गी बड़ा किश सुनना पेआ। जी, जी। मेरी सब तों, मतलब, सारें शा बड्डी सपोर्टर मेरी मदर। जी, जी। मेरी बैकबोन न, अज्ज मेरे कन्नै रियासी च बी आए दे न। ते उं'दा साथ हा, जिं'दे कन्नै मावां तुसें होन ते मावां ठंडियां छावां ऐ। बिल्कुल जी, बिल्कुल। जिं'दे कन्नै मावां दी दुआवां होन ते ओह् बच्चे पिच्छें रेही सकदे? नेईं रेही सकदे। और जिं'दे कन्नै मावां खलोई जान बच्चे कन्नै, फिर ते में आखनी आं, मां च बड़ी ताकत होंदी ऐ, है ना? अज्ज अगर में इत्थै तक पुज्जी दी आं ना, मम्मी दे कारण, है ना? उं'दे, अगर ओह् निं खलोंदे मेरे कन्नै, की जे में कुड़ी, साढ़े ग्राईं दी कुड़ी आं, में सरूईंसर दी रौह्ने आह्ली आं, उसलै कुत्थै कुड़ियां अग्गें आंदियां, निं आंदियां हां। ते जेह्ड़े गांदे, ओह् आखदे, "माए, हून एह् केह् करा दी ऐ ना?" नेईं हा, लोक इन्ने समझदार नेईं ऐ हे। अजें बी बड़ी बड़ी जगह ऐसियां हैन कि लोक सोचदे कि शायद गलत गल्ल ऐ, पता निं कोई गलत होर च होना, कोई गलत, मतलब, कुड़ियां अगर गान जा दी, पक्का कुछ गलत निं होई जावै, है ना? डर रौंह्दा इंसान च, रौंह्दा हमेशा, क्योंकि कुड़ी इक ते कुड़ी ऐ ना, साढ़ी इज्जत मान होंदी ऐ ना। ते बस स्हेई तरीके कन्नै, स्हेई रस्ते कन्नै चलो। ते बस अगर तुस स्हेई रस्ता फड़े दा ऐ ते कन्नै पेरेंट्स कन्नै चला दे न, कोई निं रोकी सकदा। ते थुआढ़ा केह् सनेहा रौह्ग, जिन्नी बी तुसें, खासकर जेह्ड़ी बेटियां बेटियां आस्तै जेह्ड़ी मिगी दिक्खा दियां न, मेरे भैन भ्रावां जां मेरी भैनां स्पैशली दिक्खा दियां न, उं'दे आस्तै उ'ऐ सनेहा कि प्लीज उं'दे माता पिता गी बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ, बेटियें गी अग्गें बधाओ ते जो किश ओह् बनना चांह्दे उ'नेंगी बनाओ, कन्नै चलियै तुस उं'दे कन्नै र'वो, हर कदम पर उं'दा साथ देवो और उं'दे पंख निं कट्टो, उं'दे पर निं कट्टो, उ'नेंगी उड्डन देओ, कन्नै चलो, उं'दे कन्नै उड्डो और अग्गें बधाओ और खुश र'वो, हसदे बसदे र'वो और अपना ध्यान रक्खो। दिक्खो, कोरोना तां हून चली गेआ, इक बमारी होई आई, मिगी नांऽ याद निं आ दा, ओमिक्रॉन, ओमिक्रॉन आए दा हून जी, अपने आप गी बचाओ ते मास्क पाई रक्खो। असें नेईं पता कि जे अस गल्लबात करा ने आं। और खुश र'वो, हसदे बसदे र'वो। जय डुग्गर, जय मां डोगरी। और अंत बिच अस आखगे कि जरूर इक डोगरी दी कुछ लाइन सनाओ साढ़े श्रोते गी, कि डोगरी दे उप्पर असें सारी गल्लबात कीती ऐ अज्ज। डोगरी ऐ साढ़े कन्नै, डोगरी च बोलेओ, मिठड़ी जबान साढ़ी, मोतियें ने तोलेओ। अस अक्खरें गी तोलने आं पानै कन्नै, असें जित्तियां न जंगां घमसानै कन्नै। अस डोगरे आं, आखने आं शानै कन्नै। जय डुग्गर, जय मां डोगरी। धन्यवाद। ते एह् साढ़े कन्नै वर्षा जम्वाल जी, जम्मू दी बेटी, अज्ज इं'दे कन्नै असें मुलाकात कीती ऐ और इं'दा सारा जेह्ड़ा फोकस ऐ डोगरी उप्पर ऐ और बड़ी खुशी और गर्व दी गल्ल ऐ, की के साढ़ी डोगरी जेह्ड़ी साढ़ी मदर टंग ऐ इत्थूं दी, ओह् इस चाल्ली एह् लोक सारे प्रमोट करा दे न। अस बी आखगे कि साढ़ा बी दायित्व बनदा ऐ कि अस बी ऐसे कलाकारें दी सपोर्ट करचै ते जेह्ड़े बी इं'दे औने आह्ले प्रोजेक्ट न, अस बी उ'नेंगी दिखचै ते शादी ब्याह् जेह्ड़ा इं'दा गीत आया, उसी अस जरूर बजाचै। जय डुग्गर ते जय डोगरा।